मेट्या भरम विकार। तिरते वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार, जिनकी पद रज परसता, हंस उतर जाय पार। ऐसा भेद बतावजो, सिमरत गुरु मेरा, राम मिलो इण देही में, काटूं विष जहरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के, घर गाव न काया, किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पत राया। आदू प्रीत पिछाण के, मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा, मुझे दर्श दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न काई, शरणागत सुख राम के, हर मिलिया मुझ माई। राम सभा में राम राम, सबों ने राम राम सा। महाराज सतगुरु महाराज अपनी वाणी रे मायने अजर लोक ग्रंथ रे मायने समझावे आपां ने। अजर लोक, अमर लोक, आनंद लोक एक ही देश रा नाम है। तो गुरु महाराज फरमावे है कि मैं उण देश ते आयो। किसा देश ते आया? पहली बात तो आ है कि गुरु महाराज गर्भवास रे मायने नहीं आया। सतगुरु सुखराम जी महाराज गर्भवास रे मायने जीव दूजो हो और उण मायने गुरु महाराज जो आत्मा उण मायने प्रवेश री तो वे प्रगट रिया। गर्भवास रे मायने जो केवली भगवंत है, जैसे कि कबीर साहब है तो वे भी प्रगट रिया, दरियाव जी महाराज है केवली भगवंत रिया और वे भी प्रगट रिया। तो गुरु महाराज अपनी वाणी रे मायने अजर लोक ग्रंथ रे मायने आपां ने समझावे कि अजर लोक सूं मैं चल आया, विपर के घर जामा पाया। विपर की सब करूं नहीं कोई, आ विध जाण लखे नर सोई। अबे गुरु महाराज फरमावे है कि मैं अमर लोक थी आयो, मैं अजर लोक थी आयो और विपर के घर जामा पाया। और मैं प्रगट रियो तो कठे रियो? ब्राह्मण रे घर मायने मैं जो प्रगट रियो। विपर की सब करूं नहीं कोई। और ब्राह्मण रो काम कई रेवे? नामकरण निकालना, ब्याव शादी हावा निकालना, ये सब काम रिया करे। मोरत निकालना, ये काम रेवे। महाराज फरमावे है कि मैं वो काम नहीं करियो। विपर की सब करूं नहीं कोई रे, आ विध जाण लखे नर सोई। महाराज फरमावे, वो काम मैं नहीं करियो हूँ। विपर की सब सबे छिटकाया। अबे गुरु महाराज फरमावे कि मैं ब्राह्मण रे घर रे मायने जन्म लियो, लेकिन वो काम मैं नी करूं, ब्राह्मण रो काम मैं नी करूं। विपर की सब सबे छिटकाया, राम नाम हिरदे लिव लाया। तो कई काम करिया गुरु महाराज? राम नाम री हिरदा रे मायने लिव लगाई। लिव लागी टूटे नहीं, उठ बैठ कर काम, चाहे उठो चाहे बैठो, रात दिन रकार और मकार रो सिमरन चलतो ही रेवे। आ मैं लिव लगाई। तो देश देश का हंसा आवे। अरे कोई किसा देश थी आवे, कोई किसा देश थी आवे, हंसा आवे, न्यारी भाषा के वैण सुणावे। और न्यारी न्यारी भाषा रे मायने वे अपने वाणी सुणावे, भाषा सुणावे। तो विपर की सब वेद ए चारी। विप्रो रो काम कई रेवे? चार ही वेदों रो उच्चारण करनो। जो ब्रह्मा जी रे बणायोड़ा वेद है, उणों रो संसार मायने उणने ज्ञान ने फैलावणो। वो काम रेवे ब्राह्मणों रो। तो विप्र की सब वेद ए चारी, तिण में बंधिया जुग संसारी। अरे पूरो जुग और जितना भी संसारी है, उण वेदों रो ज्ञान रे मायने बंधीजोड़ा है, बंधन में है। तो पंडित भूला और भुलाया। अबे गुरु महाराज फरमावे है कि पंडित लोग उण राम जी महाराज परमात्मा ने भूलियोड़ा है। और दिशा भूल के बालक आया, चारों वेद ए त्रिगुण माया। चार ही वेदों रे मायने तीन ही गुणों री माया है, रजोगुण, सतोगुण और तमोगुण री माया है उण मायने। चारों वेद ए त्रिगुण माया, तिण में सबले जगत बंधाया। और उण मायने पूरो रो पूरो संसार, पूरो जगत उण मायने बंधीजोड़ो। गुरु महाराज फरमावे। तो उण मायने तीन ही गुणों रे मायने जो बंधीजोड़ा है, जितना भी जीव है, महाराज फरमावे है कि उपजे खपे पार नहीं पावे। अरे वे परम पद की प्राप्ति नहीं कर सके, वे उपजे और पाछा खपे, यानी जन्मे और मरे, जन्म मरण नहीं मिले। फल पावे पदवी मिले, गर्भ न छूटे कोय। गर्भवास तो जदे छूटे, जदे आपे सतगुरु करो, सतगुरु धारण कर और वे जो भेद बतावे, उण भेद द्वारा भजन करो, सिमरण करो और पूर्व रा कवड़ छेदन करो और पीठ रो रस्तो यानी शंखनाल ने छोड़नो पड़े। अगर जन्म मरण मिटाणो है तो शंखनाल ने छोड़ और बंकनाल रो रस्तो पकड़े और जीते जी मरवा पहली मरणो जाणे, जो घर अपणो करणो जाणे। मरवा रे पहलो जण टेम रा अंत समय आवे नी, अंत समय सबां रो आवे। जो जन्मे जको मरे ही मरे। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंधे जंजीर। एक तो परमात्मा रा फरिश्ता आवे और एक धर्मराज रा दूत आवे, पकड़ ने ले जावे उणने, जंजीर में बांध ने ले जावे उण जीव ने। तो गुरु महाराज फरमावे है कि एक तो उण मायने बंधी ने जावे और एक परमात्मा रा फरिश्ता आवे। तो मरवा पहले मरणो जाणे। अंत समय आवे नी, उण टेम रा ऊंडा ऊंडा श्वास आवे कि अबे तो अणने अंदर रा श्वास चल रिया है, अबे वो जीव जावेला। और संत तो पहला, संत तो जीते जी वो सांस ने ले रहा है कि भाई सांस और उसांस दोनों में और रकार और मकार रो सिमरण करो, वो ही तो मरवा पहली मरणो जाणे, जो घर अपणो करवो जाणे। मरवा रे पहला उणने मरण सिखा दे, क्योंकि मरणो तो निश्चित है, अवश्य है। तो गुरु महाराज फरमावे है कि जो तीन ही गुणां री माया रे मायने जो जीव बंधीजोड़ा है, वे उपजे और खपे, जन्मे और मरे, उणरो कोई वार पार नहीं। महाराज सतगुरु महाराज अपणी वाणी रे मायने एक जगह फरमाया कि जो नदी रे मायने रेत रेवे, रेत, उण मायने कण रेवे, कण, उण कण री गिनती वैज्ञानिक लगा सके, उणने स्क्वायर में मायने बणाए, उणने गिनती लगा सके, लेकिन अपणा जन्मों री गिनती नहीं लगा सको। इतनी बार जन्मिया और इतनी बार मर गया। तो उपजे खपे पार नहीं पावे, संकट जून जन्मे जन्मावे। जन्मे भी और जन्मावे, वो काम चलतो ही रहे। तीन लोक का फेरा होई, ओ जन्मनो मरनो, स्वर्ग में जाओ, शुभ काम करो, स्वर्ग में जाओ, वठा रा जो जतरी पुनवानी है, उठे राखे स्वर्ग रे मायने, और उठा रा खत्म री, और मृत्यु लोक बसंते, पाछो मृत्यु लोक मायने आवणो पड़े। पता, देखो बैंक बैलेंस रेवे, तो एटीएम रेवे नी, इतो सो कार्ड रेवे, वो भी उणने भी मालूम पड़े, ऑनलाइन डालो तो बैलेंस रेवे तो पैसा देवे, नी देवे? नी देवे। तो अपणा जो श्वासा है वे खत्म रह जावे, पछे वठे वो कोने नहीं राखे। तो गुरु महाराज फरमावे है कि तीन लोक का फेरा होई, घाणी बैल फिरे ज्यूं सोई। गुरु महाराज दृष्टांत देन समझावे कि घाणी रो बैल फिरे नी, घाणी रो बैल आंखियों रे पट्टी बांध देवे और पूरा दिन सुबह सूर्य उदय रेवे उण टेम रा उणने जोते और अस्त रेवे जरे उणने छोड़ देवे। अबे वो देखे कि मैं आज तो कित्ते ही कोस चलियो, लेकिन जटे छूटे, जटे जोते वटे ही पाछो छूटे, एक पैंड भी आगे नहीं बढ़े, वटे वटे घूमतो रेवे। तो अपने भी अगर अण तीन गुणों री माया रे मायने रोला, तो अपनो जन्म मरण मिटेला कोनी। जन्म मरण जदे मिटेला, जदे अपने सतगुरु जो ज्ञान अपने बतावे, केवली ज्ञान जो घट रे मायने प्रगट रहे, वा चीज अपने बतावेला, जो नाम ने रटावे और नाम थी जो निजनाम प्रगट रह जावे, जने केवे कुदरत कला। वा कने केवा थी नी रेवे कि जा थारो मोक्ष रह जाएगा। शर्मा जी, कोई कह देवे कि जा थारो मोक्ष रह जाएगा, रह जाएगा? तीन काल में नी रेवे। बैठ ने भजन करनो पड़ी। कण तरीका थी गुरु महाराज फरमावे है, भूख लगी है आपने, तो भोजन ने करनो पड़े। गुरु महाराज निशान दियो कि 56 भोजन कर कर लावे, जीम्या बिना भूख नहीं जावे। जावेला? अबे भोजन पड़ियो है, थाल पड़ियो अपने कने लाए ने, अबे वे मारी भूख जावे, भूख जावे, भूख जावेला? नहीं जावेला। जदे जावेला, जदे लेने उणने अणी तरीका थी भजन करोला, जदे जन्म मरण मिटेला। प्यास लागी है, जबरदस्त प्यास लागी है, और पाणी रे मायने जाए और तालाब रे मायने खड़ा रह जाओ, और पछे कि मारी प्यास जावे, जावेला? जटा तक पियोला नहीं तो प्यास जावेला नहीं। तो जन्म मरण मिटावणो है तो भजन करनो ही पड़ेला। तो गुरु महाराज फरमावे है, तीन लोक का फेरा होई, घाणी बैल फिरे ज्यों सोई। चारों वेद ए त्रिगुण माया, लख 84 जीव बंधाया। गुरु महाराज फरमावे, चार ही वेदों रे मायने जो ब्रह्मा जी रे बणाया हुआ, उण मायने तीन ही गुणों री माया, रजोगुण, सतोगुण और तमोगुण, ब्रह्मा, विष्णु और महादेव, उण मायने लख 84 जीव, 84 लाख योनि जीवा जून है, उण मायने मनुष्य भी उण मायने शामिल है। 4 लाख तरह रा मनुष्य है और 9 लाख तरह रा जल रा जीव है। किता? 1000, 2000, 4000 नहीं है, 9 लाख तरह रा जल रा जीव है। 10 लाख तरह रा कीट पतंगा है, छोटा मोटा कीट पतंगा आवे, वे 10 लाख तरह रा है। और पक्षी योनि कितनी है? 11 लाख तरह री पक्षी योनि है। और 20 लाख तरह री घास फूस है जो जड़ थी पैदा रेवे, जो जड़ थी पैदा रेवे, बड़ा बड़ा वृक्ष भी रेवे, छोटा भी रेवे, तो वे 20 लाख तरह री, वा भी 84 लाख योनि रे मायने। बढ़िया बढ़िया धार लगाए ने उणने काटे, उणने दर्द नहीं रेतो रेला? अपने एक आंगली काटो देवो, दर्द तो उणने रेवे, 84 लाख योनि रे मायने वे भी। तो गुरु महाराज फरमावे है, 30 लाख तरह रा पशु है जो चार पग थी चले नी, वे 30 लाख तरह रा, 1, 2, 4, 1000, 2000 नहीं है, 30 लाख तरह रा पशु है, छोटा हूँ लगाए ने बड़ा तक। तो गुरु महाराज फरमावे है, 4 लाख तरह रा मनुष्य है, जो कोई काला भी है, कोई गोरा भी है, कोई यूं बाल रे नी, ये यूं रेवे, वे भी है, कोई छोटी आंखें रा है, कोई बड़ी आंखें रा है, देवता है, दानव यानी राक्षस है, सब अण मायने 4 लाख तरह रा। तो 84 लाख योनि रे मायने जीव बंधीज्योड़ा है और जन्मे और मरे, जन्मे और मरे, उणरो कोई वार पार नहीं। तो गुरु महाराज फरमावे है, तीन लोक घाणी ज्यों फेरो, उदय अस्त ज्यों होय निवेरो। सब दिन दौड़ पेंड नहीं जावे, जां जूते ताही छिटकावे। घाणी रो बैल फिरे, जटे जूते वटे वो छोड़ देवे सामरा। तो 12 क्रिया बहुविध कर हैं, जो बारली क्रिया, तो सेवा करो, पूजा करो, यज्ञ करो, जप करो, तप करो, व्रत करो, पुण्य करो, दान करो, जो करनो पड़े, जो क्रिया करे, वो जहाँ उपजे ताही फिर खपहै, उपजे और खपे। तीन लोक में त्रिगुण माया, तीन लोक रे मायने तीन गुणों री माया है। ब्रह्मा विष्णु महादेव री आ माया है। ब्रह्म धाम चौथे पद भाया, हे भाया, अपने केवे, हे भायो, वो ब्रह्म धाम तो चौथा पद रे मायने। खंड पिंड ब्रह्मांड थी अलग है, वो देश अधर है। अधर देश ऊंचो, त्यों लोक उण हेठ आया। तीन लोक खंड पिंड ब्रह्मांड उणरे नीचे आयो है। वो परमात्मा रो देश है, जने सतस्वरूप परमात्मा रो देश के वो चौथो लोक है। तो गुरु महाराज फरमावे के हे भायो, ब्रह्म धाम चौथे पद भाया। त्रिगुण माया लेस नहीं आवे, ब्रह्म धाम कैसे विध जावे। तीन लोक री माया, उण मायने जो जीव कलीजोड़ा है, वे चौथा लोक रे मायने, उण धाम रे मायने, ब्रह्म धाम रे मायने कण विधि थी जावे? सतगुरु मिले, सतगुरु मिले तो या विधि जाणे, दूजा जाणे नहीं। सतगुरु मिल जावे तो आ विधि, विधि यानी तरीको, भेद, वो भेद मिल जावे। तो गुरु महाराज फरमावे है, त्रिगुण माया लेस नहीं आवे, ब्रह्म धाम कैसे विध जावे। पूरब जाय पिछम को जोवे। कई फरमावे महाराज, पूरब जाय, पूरब थी उतरे और पिछम ने जोवे, जोवे, जोवा रो मतलब उन्हें देखे। दोय गेल भेळा क्यों होवे, दो रास्ता कदी, वो शंखनाल अलग है और बंकनाल अलग है। सतगुरु उन्हें भेद बतावे, भेद थी उन्हें रटावे। रसना की विध टाल के साजन करो अनेक, से सब हद का ख्याल है, नाना विध का देख, नाना विध का देख परम पद कदे न पावे। गुरु महाराज फरमावे, देख लो, सेवा करने देख लो, पूजा करने देख लो, यज्ञ करने देख लो, जप करने देख लो, तप करने देख लो, व्रत करने देख लो, पुण्य करने देख लो, दान करने देख लो, परम पद री प्राप्ति रेवेला? परम पद री प्राप्ति तो जदे रेवेला जदे अपने सतगुरु मिलेला। और वे अपने जो भेद बतावेला उन भेद थी भजन करोला, भेद सहित ज्ञान घटावे। भेद थी भक्ति करोला जदे ज्ञान घट रे मायने आवेला। प्रेम भाव नेछो मन पावे, प्रेम आवेला, भाव आवेला, नेछो आवेला। और मोक्ष मिलन की तो एक ही उपाय, दूजी नहीं है। सृष्टि के माय, संसार मायने और कोई उपाय नहीं। तो आगे महाराज समझावे कि धर्म पुण्य जिग कर है भारी। कोई धर्म करे, कोई पुण्य करे, कोई जिग करे, महाराज फरमावे है, जन्म धरे भुगते संसारी। सतगुरु महाराज फरमावे ये करे, लेकिन जन्म धरे और पाछो भुगतनो पड़े। लोहा कंचन बेड़ी कुहावे। अरे लोहा री बेड़ी रेवे और सोना री बेड़ी रेवे, तो बेड़ी तो बेड़ी रेवे, वजन तो वो ही रेवे, और उनमें ही बंधीजे और उनमें ही बंधीजे। लोहा री बेड़ी है, पाप कर्म है, और सोना री बेड़ी है, वे पुण्य कर्म है, दोनों में बंधीजे। तो गुरु महाराज फरमावे है कि शुभ ही कर्म अशुभ ही कुहावे। एक शुभ कर्म रेवे, एक अशुभ कर्म रेवे। इन दोनों बिच जगत बंधावे, देता दुख लेवता सोही। अरे कोई तो दुख देवे, कोई दुख लेवे, भुगत्या बिना न छूटे कोही। अरे उनो भुगतान कीधा बिना छूटे नहीं। कदे छूटे? जदे भजन करो ना, जदे एक कर्म छूटे। तो गुरु महाराज फरमावे कि इनकी आस जब लग माही, के मैं शुभ कर्म करूं, अन्नी जठा तक मायने आशा है, तब लग धाम न पहुँते जाई, जठा तक वो उण धाम रे माय नहीं पहुंचे, सब आशाओं खत्म रह जावे। तो गुरु महाराज फरमावे, सहजा रहे माय है दूरा, अरे सहज सहज रमे। नख सख सबे ब्रह्म का नूरा, नख ती लगाए चक रमाए। एक सुई री नोक री तक जगह भी खाली नहीं है उण ब्रह्म रे बिना, उण परमात्मा रे बिना। जो आपां ने काले बताया 0.0 पॉइंट, वतरी भी जगह एक पत्तो भी उण परमात्मा रे बिना नहीं हिल सके। तो गुरु महाराज फरमावे कि ब्रह्म बिना नहीं आन दिखावे, द्रव्य बिना नहीं गहणो कुहावे। महाराज फरमावे है, ब्रह्म बिना, उण परमात्मा रे बिना आन दिखावे, आन यानी अन्य, द्रव्य बिना गहणो नहीं कुहावे। सोनो रेवे जदे उणरो गहणो बणे। ऐसो ज्ञान उपजे माही, बिना ब्रह्म कुछ दीसे सब रे माही। कीड़ी थी लगाए ने हाथी रे माही, वो ही ब्रह्म। ऐसो ज्ञान उपजे माही, ऐसो ज्ञान उपजे। बिना ब्रह्म कुछ दीसे नाई, सब रे मायने वो परमात्मा विराजमान। सब घट मेरे साइयां, खाली घट नहीं कोई। बलिहारी वां घट, जां घट परगट होय। परगट करना जो चाहे, जो अण घट रे मायने परगट करना चाहो, अरठ विधि ले काम। अरठ यानी एक तो खाली जावे और एक श्वास खाली जावे, एक श्वास, तो दो ही सांस ने काम में लेवे। अरठ विधि ले काम, सांस उसास मंथन करे। सांस और उसास रे मायने मंथन करे, जब प्रगटे वो श्याम, वो परमात्मा घट रे मायने प्रगट रहे। ये गुरु महाराज जो बातों बता रिया नी, वे सब अंदर री बातों बता रिया, बाहर री बातों नहीं बता रिया महाराज, चमत्कार री बातों नहीं है। देखो, चमत्कार ने नमस्कार है, चमत्कार देखे तो उणने फट वो नमस्कार करे। अठे तो गुरु महाराज रा ज्ञान रे मायने तो अंदर रा चमत्कार है, घट रे मायने घट परचा है, अठे बैरंग परचा नहीं है। तो गुरु महाराज फरमावे है कि जां देखे तां ब्रह्म दिखावे, द्वितीया भाव मन नहीं लावे। दो भाव मन रे मायने नहीं लावे। भक्ति कर रिया हो और परम पद रे मायने, राम जी रे मायने मिलोला नहीं मिलोला? महाराज एक अजस पद लिखिया, राम थारी दाय पड़े ज्यूं कीजे। कही गयो महाराज, भावे मोख मुगत, भावे दो जग दीजे। गुरु महाराज ने एक अजस में बताया। तो आ राम जी महाराज आपरी दाय पड़े ज्यूं, लेकिन गुरु महाराज रे मायने जो भक्ति रे मायने, उण सिमरन रे मायने और घट रे मायने जो प्रगट रेवे उण मायने प्रेम आई जावे, विश्वास आई जावे, प्रतीत आई जावे, पछे वो उण मायने द्वितीय भाव नहीं रेवे। तो नेचल होय ध्यान जब धारे, नेचल रे ने ध्यान री अवस्था, ज्ञान, ध्यान और विज्ञान री अवस्था, तीन अवस्था बतावे गुरु महाराज। तो नेचल होय ध्यान जब धारे, ब्रह्म देश में संत पधारे। उण ब्रह्म रे मायने कुण पधारे? संत, संत। महाराज सबों ने बताया कि भजन करे सो संत है ऊंच नीच रे माय। महाराज कहवे कि चाहे भले ऊंची जाति रे मायने रेवो, चाहे भले नीची जाति रे माय रेवो, महाराज कहवे सभी संत हैं। कि ब्रह्म ध्यान में अजब तमाशा। ब्रह्म ध्यान में मायने गुरु महाराज बतावे कि अजब, अजब ने कुण ओळखे? अजब ने जो गजब रेवे जो ओळखे, यानी सदगुरु मिल जावे नी, तो वे उणनी पहचान लेवे घट रे मायने। तो ब्रह्म ज्ञान में अजब तमाशा, भाषे संत सुणे कोई दासा। अरे संत भाष रिया है और सुणे कौन? दास। गुरु महाराज हर जगह दास मतलब लिखिया है। सुख रामदास री में, दास यानी दास किणने केवे? दास केवे छोटा रेवे, छोटा। हैं? शिक्षा लेवण जावो नी, छोटा रे मायने शिक्षा जल्दी प्राप्त रेवे, रेवे नी? के बड़ा रेवो जरा? हैं? छोटा रेवो जरा। तो आपणे छोटा बणना। अगर देखो बाप रे ने कोई खावणो चाहो तो, हाँ, पिताजी रे कनूं कोई माल निकालणो है तो छोटो बणनो पड़ेगा, बेटो बणनो पड़ेगा। तो पिताजी सब दे दे, चाबी दे दे, मने भी दे दिया। मैं अकेलो ही हो, मारे पिताजी खूब लाड लाडियो और सब दे गया, कोई वे साथे ले गया? उणोंने कई चाहिए? माता पिता रे तो अंत समय रे मायने सब दे देवे आपणे। धन, माल, जो भी दुकान, मकान सब दे देवे। उणोंने सिर्फ प्रेम और सेवा चाहिए लास्ट में मायने। तो वे जो आशीर्वाद दे नी, आनंद ही आनंद। मने तो कम दीदो, मारे घरवाली ने खूब आशीर्वाद दीदो कि तू तो बस आनंद करजे। वास्तव में वही बात है, माता पिता रो आशीष तो वही रेवे। तो गुरु महाराज फरमावे है कि ब्रह्म ज्ञान में अजब तमाशा, भाषे संत सुणे कोई दासा। दास रेने सुणे, छोटा रेने सुणे। तो ब्रह्म ज्ञान बिन ज्ञान अधूरा। देखो महाराज कई समझा रिया है। एक बात है, गुरु महाराज अपनी वाणी रे मायने कितना दृष्टांत बताया। और मारे हमेशा हर सत्संग रे मायने केवूं मैं एक बात कि मारे वही चीज मनन रेवे कि गुरु महाराज अतरा दृष्टांत कठूं लाया है। देखो हर चीज उणो दृष्टांत देने समझावे कि ब्रह्म ज्ञान बिन ज्ञान अधूरा। ब्रह्म ज्ञान रे बिना जितना भी संसार रे मायने ज्ञान है, वे सब अधूरा ज्ञान है। कण तरीका थी, कण तरीका थी अधूरा? कि पूर्ण बिना चंद्र ज्यों नूरा। 14 चंद्रमा रेवे, 14, और एक चंद्रमा पूर्णिमा रो चंद्रमा पूरो रेवे, बाकी सब अधूरा चंद्रमा, सब अधूरो ज्ञान। एक ज्ञान वो पूर्ण ज्ञान। तो सब पर ज्ञान ज्ञान सो ओही, सब रे माथे ज्ञान रो ज्ञान, गुरु रो गुरु, वणने माथे ऊपर। सब पर ज्ञान ज्ञान सो ओही, ब्रह्म ज्ञान सम ज्ञान न कोही। अब देखो आगे समझाया गया है कण तरीका थी, कण तरीका थी समझावे कि बाड़ा नदी बहुत विध आवे। कोई बाड़ा आवे, कोई नदी आवे छोटी मोटी, हैं? समंद पड़्या सब नाम मिटावे। अरे जाए ने समंदर मायने पड़ जावे, पछे वणने कोई केवे के बाड़ा है के नदी है, कई केवे? अरे वो तो ब्रह्म ही है, ब्रह्म। सदगुरु कबीर साहब कई समझाया कि जाय किया सागर में वासा, फेर नहीं आवण री आशा। कहत कबीर विचार मौत सिर जुगती है, चल हंसा उण देश समंद जा मोती है। कई समझा, एक एक वचन, एक एक पॉइंट अनमोल, इणरो कोई मोल नहीं। तो गुरु महाराज कई समझावे कि बाड़ा नदी बहुत विध आवे, समंद पड़्या सब नाम मिटावे। चौथे पद मिल्या जन जाही, उण पद रे मायने, चौथा पद रे मायने, सब त्रिगुण की लेस मिटाई। ये तीन गुणों री माया नीचे रह जावे, वो परमात्मा रो देश अलग है। त्रिगुण जाय गिगन घर किया, उणमें जाए और गिगन घर में घर किया, महासुन में डेरा दिया। काले सुन री बात है, सुन में सुन, सुन में सुन, सुन में सायब। कितनी सुनो है? 3.5 करोड़ रूमावली है, एक एक रे मायने सुन है। गर्मी रे मायने देख लीजो, एक एक मूं पसीनो निकले, एक एक मूं, हाँ, एक एक रूमावली मूं, रग रग रे मूं। हनुमान जी रे वा रग रग रे मायने, रोम रोम रे मायने वा सता रो भान रियो वे खुल्लो बतायो, रंकारी धुन सुनाई। तो जो वो ज्ञान धारण करे, सांस उच्छ्वास रे मायने सिवरण करे और उण सता ने घट रे मायने जगावे, जागृत करे। जागियो नाम तंत्र हरियो, जागृत रेवे ने उणी स्थिति बताई। जागियो नाम तंत्र हरियो, जद तद केवल पासी, लाखां गुना खून पड़ जावे, तोई मिनखा तन। अरे कम से कम मिनखा तन रो पट्टो तो कराई दो, जो 84 लाख योनि रे मायने नी जावणो पड़े, भटकणो नी पड़े। गुरु महाराज परम पिछतावा ग्रंथ रे मायने फरमाया कि भटकत भटकत नीठ मिल्यो है मानव तन अवतारा, सुरपत देव सकल सो बंछे, मिले न दूजी। गुरु महाराज केवे दूजी बार नहीं मिले। बार बार नर देह नहीं रे, कर लो अपनो काज। बार बार नर देह नहीं रे, कर लो अपनो काज। जन सुखिया इण जीव री, म्हारा सतगुरु जी ने लाज। चालो नी रे हंसा अपना राम जना रा देस, वां पद को बंछे सदा रे शिव सनकादिक सेस। चालो नी रे हंसा अपना राम जना। बार बार मिले नहीं है, वो कार्य कर लो। संसार रा काम जितने भी रेवे, वे सब जवानी रे मायने करो। और भक्ति री बात आवे, भक्ति री, तो अबार टाइम नहीं है, मरवा ने फुर्सत नहीं है। अरे मरवा ने फुर्सत नहीं है तो जण टाइम काल आवे उण टाइम उणने कह दीजो कि आज मने टाइम नहीं है। अरे वो बाप रे बाप, वो ब्रह्मा विष्णु महादेव रे ऊपर वो तबला बजा रियो। ऐसो जबर काल कसाई तीन लोक चुण खावे। तीन लोक रे मायने जठे रोवाला जठे पकड़ ने ले जावेला, अतरो जबरदस्त है। तो गुरु महाराज फरमावे है के त्रिगुण जाय गिगन घर किया, महाशून्य में डेरा दिया। मैं हरिजन हूँ ब्रह्म विलासी। कई समझावे महाराज, मैं तो हरिजन हूँ, मैं तो ब्रह्म रो विलास आनंद ले रियो हूँ। जग चेती मैं रहूँ, जगत ने चेतावा रे वास्ते मैं आयो हूँ, हंसों ने तारवा रे वास्ते मैं आयो हूँ। महाराज कठूं आया? अमर लोक सूं मैं चल आया, विपर के घर जामा पाया, विपर किसव सबे छिटकाया, राम नाम हिरदे लिव लाया। कई समझावे महाराज कि मैं तो अण वास्ते आयो हूँ। हेला पाड़ कहूँ जग माही, हेला पाड़ पाड़ ने कह रिया, पुकार पुकार ने कह रिया, हेला दे दे संत पुकारे, हेला दे दे संत पुकारे, काल अचानक मारे रे लो, काल अचानक मारे रे लो। गुरु महाराज फरमावे कि मैं हेला दे दे पुकार रियो हूँ, वो काल अचानक मारेला। अण वास्ते जल्दी हूँ जल्दी करणा है सो अब कर लीजो, मौसर जावे भागो रे, पल पल आव घटे। आयु घट री है, तन क्षीण दे रियो है और मरणो आवे, मरणो तैयार है। तो गुरु महाराज फरमावे, हेला पाड़ कहूँ जग माही, ब्रह्म ज्ञान बिन मुक्ति नाही। ब्रह्म ज्ञान रे बिना मुक्ति है नी जीव री। तो बाहर आण नगर सब देखे, मांय धस्या बिन क्या ले पेखे। त्रिगुण करे करावे बारे, लागी भूख नीर के सारे। तो सतगुरु महाराज फरमावे है कि गंगापुर ने देखियो, बारे बारे देखियो, बाईपास देखियो, मायने आया ही नी, गांव रे मायने आया ही नी। तो अणे भी बारली बारली क्रियाओं खूब हारी कर ली और अंदर मायने कुछ मालूम नहीं। तो गुरु महाराज फरमावे, बाहर आण नगर सब देखे, बारे आईने नगर ने देख लियो, मांय धस्या बिन क्या ले पेखे। मांयली बात, अंदर री बात जदे मालूम पड़ेला, जदे अंदर मायने ऊंडा उतरोला, ऊंडो ज्ञान है वो। महाराज राजा ने समझाया कि हे राजा, ऊंडो ज्ञान समझ उर लीजे, अंधधुन कोई काम न कीजे, सत शब्द की सोझी करिए, उला मांय उलझ मत रहिए। अरे उली तरफ रा जो ज्ञान है, जो जन्म मरण नी मिटे है, जो फल देवा वाला है, महाराज केवे कि उण मायने उलझी मत रहीजो। और सत शब्द री अण घट रे मायने सोच ना करजो। महाराज एक घट री मायने एक एक चीज री सोच ना करे। 999 नाड़ियां है, 72,000 छोटी मोटी नाड़ियां है, कतरा अण मायने गोकड़ा कतरा है? हैं? 32 है, 72 है, कितना है? ये जॉइंट कितना है? हवे देखो, जो मिस्त्री रेवे, कारीगर रेवे नी, जो दरवाजा रे लगावे नी, कई लगावे? उणने खुलवा रे वास्ते। तो वो एक साइड में ही रेवे। परमात्मा अण मनुष्य शरीर ने कैसो बणायो? ओ एक लगायो, ले देखो पूरो यूं घूमे, घूमे है कोई आड़ो कोई? देखो, सब पूरा जॉइंट कैसो बणायो? अजब बणायो, अजब बंगलो अजब बणायो महाराज। अब मने जाण पड़ी, गुरु ज्ञान में आया जरा मालूम पड़ी। म्हारे उठे छोटो सो गांव है, एक चुनीलाल जी छीपा हा, वे एक भजन गावता। मैं छोटो हो उण टाइम में म्हारे पिताजी एक छोटी सी टेप लाया भाई साहब, जो मैं वो वे भजन मने खूब शौक हो छोटो जरे, जो मैं उणने रिकॉर्डिंग करतो। अबे तो वे कैसेट ही सब खराब रह गई और टेप ही खराब रह गई, सब रह गया। तो वे एक भजन गावता उण टाइम रा, अबे मालूम पड़े कि वे कई हीरा बरसावता। वे कई बोलता, एक लाइन याद है कि दुनियादारी ओगण गारी जाने भेद मती दीजो रे, हेली मारी निर्भय रहीजो। अबे वो भेद कई, अबे वा हेली कई और निर्भय कई, ये बातों अबे गुरु ज्ञान में आया रे बाद में अपन ने उण चीजों रे मालूम पड़े कि वे कई हीरा बरसावता, लेकिन जानकारी नहीं है, भेद री जानकारी नहीं है। भेद तो सतगुरु महाराज मिलिया जदे ही उण भेद री जानकारी है। तो गुरु महाराज फरमावे है, देखो यही बात समझावे जो आपो अबार जो बताया कि 56 भोजन कर कर लावे, जीम्या बिना भूख नहीं जावे। हेले बिना सुणे नहीं कोई। कने हेला नी पाड़ो तो सुणे? तो आत्मा उण परमात्मा ने नी पुकारे, हेलो नी पाड़े, तो वे परमात्मा सुणे कई अपनी बात? नहीं सुणे। तो गुरु महाराज फरमावे, हेत बिना घर जाय न कोई। अरे हेत नी रेवे, हेत केवे प्रेम, प्रेम नी रेवे तो अबे कने घरे जाओ तो अण घर में वे परमात्मा आवेला, कोई रामजी महाराज आवेला? अगर हेत नी रहेला तो। महाराज फरमाया एक जगह, प्रेम बिना सुख राम के गाय बो गाय। प्रेम नहीं है, चाहे भक्ति करो, चाहे भले ही मत करो, बराबर। कि जल में पैस पैस कोई आवे रे, पिया बिना प्यास नहीं जावे। अंतर मिल्या बिना नहीं मा, अंतर री बात है, अंतर नहीं मिले नी। भाई, स्त्री पुरुष रे अंतर नहीं मिले तो तीसरी चीज प्रकट रेवे कई? नहीं रेवे। तो अंतर मिल्या बिना नहीं माने रे, कहती बात केवे कोई छाने। इसी विध क्रिया करे करावे, घट बिन भेद जलण नहीं जावे। अरे घट रे मायने, अरे वो सत प्रगट नी रेवे, सती रे मायने वा जलवा ने जावे कई? वा जल सके कई? सती रे मायने सत प्रगट नी रेवे, और सत प्रगट रेवे तो वा अपणा पति रो सुणतो ही और तैयार हो जावे जलवा रे वास्ते। आत्म माय बिराजे रामा, तन को सोज सरे सब कामा। तन ने सोजे, कंठ स्थान, हृदय स्थान, मध्यसून स्थान, नाभि स्थान, उत्पत्ति स्थान, गणेश स्थान, बंक नाड़, 21 सुरग, मेरुदंड, अला पिंगला ने जागृत कर, त्रिवेणी ने मायने तार मिलाए, चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म और जीते जी पूरो संसार, नव दरवाजा जगत सब जावे, 10वों कोई बिरला आण उगाड़े। पूरो संसार नव दरवाजा जावे। नव दरवाजा किसा? दो आंखिया, दो कान, दो नाक रा सोर, एक मुंह, सात तो ऊपर रा और दो नीचे रा, लेटरिन और पेशाब। पूरो संसार नव दरवाजा जावे और जने सतगुरु मिल जावे, जने भेद मिल जावे, वे 10वां द्वार ने फोड़ जीते जी और अमर लोक री प्राप्ति करे। गुरु महाराज फरमाया, अमर लोक सुख राम के, मैं देख्यो रट राम। अगर अमर लोक देखणो है तो सांस उसांस रे मायने जो सतगुरु विधि बताया उणने हिसाब से भजन करो, सिमरण करो, रसना द्वारा रटो। उण मायने होठ है, कंठ है, होठ है, कंठ है, जीभ है, ये सब चलना चाहिए। होठ, कंठ, जीभ बीच नाम लिया होए पार। महाराज फरमाए ना, ये गलत है? सही है नी? तो गुरु महाराज आप बतावे कि अण मायने, बीच रे मायने मध्यमा वाणी द्वारा सांस और उसांस रे मायने रटो, जदे बड़ो प्रेम बणेला, अंदर रे मायने प्रेम आवेला, बिरे आवेला, बिरे। कदी हंसवा लाग जाएला, कदी रोवा लाग जाएला। तो अबे टाइम इतो ही रियो, एक हरजस बोलो अबे। सतगुरु सामाने प्रेम प्यालो पायो रे, गुरु सामाने प्रेम प्यालो पायो रे, मने कर मनवार पिलायो रे, मने कर मनवार पिलायो रे, सतगुरु सामाने प्रेम प्यालो पायो रे, गुरु सामाने प्रेम प्यालो पायो रे, असंग जुगां रो सूतो मारो हंसलो रे, असंग जुगां रो सूतो मारो हंसलो रे, मारा सतगुरु आन जगाया रे, मारा सिमरत आय जगाया रे, सतगुरु सामाने प्रेम प्यालो पायो रे, गुरु सामाने प्रेम प्यालो पायो रे, मने कर मनवार पिलायो रे, मने कर मनवार पिलायो रे। ए गुरु सामाने प्रेम प्यालो पायो रे, सतगुरु सामाने प्रेम प्यालो पायो रे। 68 तीरथ मारा गुरु सा रे चरणे रे, 68 सुणायो रे, म्हाने केवल ज्ञान सुणायो रे। सतगुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो रे, गुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो रे। म्हाने कर मनवार पिलायो रे, म्हाने कर मनवार पिलायो जी, गुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो रे, सतगुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो रे। मरूं न जनमूं उदर नहीं आऊं रे, मरूं न जनमूं उदर नहीं आऊं रे, म्हाने अमरापुर रो मारगियो बतायो रे, म्हाने अमरापुर रो मारगियो बतायो जी, गुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो, ओ सतगुरु सा म्हाने प्रेम प्यालो रो, म्हाने कर मनवार पिलायो जी, म्हाने कर जी, गुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो, सतगुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो। अला ने पिंगला आई रे सुखमणा रे, अला ने पिंगला आई रे सुखमणा रे, म्हारे त्रिवेणी में तार मिलायो जी, म्हारे त्रिवेणी में तार मिलायो। सतगुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो जी, गुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो। म्हाने कर मनवार पिलायो, म्हाने कर जी, गुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो, सतगुरु सा म्हाने प्रेम प्यालो। धिन सुखराम पूरा गुरु मिलिया, ओ धिन सुखराम पूरा गुरु मिलिया, ओ तो ईसर दास जस गायो, ओ तो ईसर दास जस गायो जी, गुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो, सतगुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो। म्हाने कर मनवार पिलायो जी, म्हाने कर रे पिलायो, गुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो। राम राम।